कि अब का अइसन अइसन घटना हे, सीता मैया खोजत हन, तोर भाई मर गे हे, ओकर माटी माटी देखा मन आत हन। जइसने ओकर माटी देखा आत हन कि त संपाति कलप के रो डरिस। तो एक बात कथे, भगवान, अब तुमन बड़ा देवता बरोबर मोर दुआरी म आव। बोले, कहीं चीज अगर कहीं मोर लायक सहयोग के लिए कोई बताओ। त संपाति ला जामवंत जी महाराज कथे, बोले, सीता मैया खोजत हन, तोर नजर में अगर कोई दिखत होही, त ते बता। बोले संपाति, बोले, मैं देखहूँ तुम नाहीं, इत भई दृष्टि अपार। मैं देखूं तुम नाहीं, इत दृष्टि अपार। मैं देखत हंव। कहाँ? बड़ा दूर हे। कतका दूर हे? 100 योजन दूर। अब 100 योजन दूर साधारण नो हे। काबर 100 योजन कहिथे काला? 1 योजन में 4 कोस, 1 योजन में कहीं मीटिंग चलत हे वहाँ? गांव सरपंच कोला बनाबो? एती ल देख ना। नहीं, मतलब, मिनी जमत हो, बता। रेंगहूँ घाट डार काय करहूँ, काय? चलो, नहीं जमत, अंदर नहीं जमत है, कैसे? एती सुनो, 100 योजन मतलब समझथो? नहीं समझो, समझना। 1 योजन में 4 कोस, 1 योजन में 4 कोस, अउ 1 कोस में 3 किलोमीटर, त 4 दिया कतिक होगे? जोर से, अउ जोर से। मैंने बोलो ना, अब इसने कहा था। 4 दिया 12, मतलब 1 योजन में 12 किलोमीटर। अब अइसने अइसने 100 योजन हो जाएगी, तो 100 गुणित 12 कितना हो गए? 100 गुणित 12, 1200, मतलब समुद्र के एक कोंटा से लेके ओ कोंटा तक 1200 किलोमीटर। अब 1200 किलोमीटर दूरिया तक जाना हे, कब सीता मैया ओ पार हे, त जही त जही कोन? सब बेंदरा मन ल चिल्ला के जामवंत कथे, बोले, कोई है जो इस 1200 किलोमीटर की दूरी को तय करके 100 योजन पार करे? सब बेंदरा मन में एक ठन बेंदरा हिम्मत करके किहिस, मैं जा सकत हूँ महाराज। कथे, कतका जाबे रे? तो 50 किहिस। त 600 किलोमीटर में जाके मरबे, नी बने। एनी मोर कोई अउ एक झन कथे 80, कथे नी बने। अउ कोई एक किहिस 85, 85 के बाद सबके सांस थम गे, काबर काकरो जाए ताकत नहीं है, तब कैसे करे जाए? नीलामी रखे असन करिस, 85 एक, 85 दू, 85 तीन, जइसे ना तीन कर, 90 कथे, 90 में घलो मारबे, होशियारी भला मत मार, अउ नहीं जा सकत कोई अउ। एक झन कथे 99, 99 में मरना छे, काबर 12 किलोमीटर बचही, त 12 किलोमीटर ही करके बहुत दूरिया होथे ओहा। समुद्र के ओ पार जाना है, तो कोई है जो जा सके? एक झन हिम्मत करके गिस कि अंगद कहूँ मैं जाऊं पारा, लेकिन प्रश्न के भाव देख, बोले, अंगद कहूँ मैं जाऊं पारा, जिमि संशय, संशय, का संशय, जा सकत हूँ, आय गारंटी नहीं है। तो ओतके जान जामवंत जी महाराज कह रिहिस हे, बेटा हो, तुम सब जवान जवान होय के बाद एक झन के गतर नहीं चलत हे ऊपर नहाके बर। अरे मैं जब तुम्हर सन जवान रहेंव ना, हव, बलि बाढ़त रहूं बाढ़े, सो तन बरनी न जाए। जब भगवान वामन अवतार लेके आइस अउ तीन पग में जब सृष्टि नापे के बाद राजा बलि को ओकर सर में रखिस, वो पइत में जवान रहेंव, अइसने में सात भांवर पर किंजरे हंव अउ सात भांवर किंजर के पूरा भगवान के परिक्रमा कर ले। ये किहिस कोन? जामवंत। तो अतका बात ल सुने तब बेंदरा मन लगिस, कुछ न कुछ तो विशेष बात हे। बजरंग बली कहे हो, अउ होथे, सियान मन के एक ठन में डायलॉग सुने हो, हमन जवान जवान बइठथन त मालूम हे कि चार झन जवान जवान बइठ जावे, एक आध झन डोकरा बइठ गे नहीं, हाँ, वो खतरनाक गोठियाथे। हमर रहे रे, हमर जमाना में जब हमर रेंगते नहीं, यहाँ से रेंगते हैं, आधा घंटा में हम लोग लोहारा टच कर देते थे। ओकर बबा नहीं रेंग सके ओतकी पार। लेकिन वो डोकरा कथे, काबर एकर सेती युवा अगर सुते हे, तो युवा जगाए काम में कर सकथे। तो बुढ़ापा के अनुभव, अउ ये बुढ़ापा के अनुभव, जामवंत के वचन सुभाए, बोले, एक अंगद की जा सकत हूँ, वापसी गारंटी नहीं है। तो काबर गारंटी नहीं है? तो एकर सेती जाए बर तो जा सकत हूँ, वापसी एकर सेती नहीं आ सकत, काबर रावण के पत्नी जे मंदोदरी हे, ये मंदोदरी मोर सगे मौसी हे किहिस ओ। मंदोदरी हा सगे मौसी हे, अउ मौसी के मया अब्बड़ होथे, भयंकर मया मौसी के। कइसे? त मैं मौसी के मया ल तब जाने हंव, जब हम रामायण चालू करेन ना, त लगभग 7-8 साल हो गे। त रामायण में जाथन नहीं, त दुनिया के कोनो गाना गा दे, अउ ते गुड्डू के मौसी वाले गाना भला मत गा, तो सत्यानाश कर दिही रामायण वाले मन। हाँ, अउ ते वो गुड्डू मौसी वाले गाना भला गा, गुड्डू के मौसी आहे, ओकर मौसी नहीं आहे, लेकिन वो देवता अइसे त ओला गाता जाने हो, मौसी के मया अब्बड़ होथे। अंगद जी महाराज कथे नहीं जा सकों, समस्या हे, जा सकत हूँ, वापसी में दिक्कत हे। तब कोई हे जो जा सके? बोले, एक है, पवन तनय बल पवन समाना, बल बुद्धि विज्ञान निधाना। एक जा सकता है, कौन? पवन तनय बल पवन समाना, जेकर बोले शरीर से लेके जेकर जे पुत्र, पवन के पुत्र हे, जेकर साहस, जेकर बल, बल बुद्धि विज्ञान निधाना, सब चीज में जे निपुण हे, वो बजरंग बली जा सकता है। बजरंगी कहाँ हे? तो मिटका बैठे हे, बलाव कहिस। बलाय के बाद कथे, बजरंगी, समुद्र पार करना हे अउ पर सीता मैया लाना हे, चल देबे। बजरंग बली कथे, देख महाराज, अब एको घांव में एती ओती छलांग वालांग नहीं मारे हों, हिम्मत नहीं हे मोर, मोर फालतू छाप मत भेजो, वो समस्या मस्या हो जाही, समय में बीत जाही, फालतू में कोई, हाँ, एक आध झन निपट मुटा मत जाए, दिक्कत होही, दूसरा मन ला यार। जामवंत जी महाराज कथे, अरे जब हमन तुम्हरा सन जवान रहे के बाद बड़े-बड़े काम ला कर सकथन, तुमन तो अभी के लइका कर सकथो, बस विश्वास रख। तो विश्वास कैसना होना चाहिए? तो निवेदन करता हूँ प्यारे, एक विश्वास अइसन जे पूरा छत्तीसगढ़ में जागे हे, अब अब्बड़ जागे हे, ये 2-3 साल होय अभी, भारी विश्वास। वो पानी रोके वाले हे कहाँ थे? हाँ? अउ कब ले? कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आए हे तब ले। गलत कहाथों? ये मिश्रा महाराज के बारे में चीज देखथों, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे हे। महाराज रोकोथे भगवान कसम, ये तबला वाले तीन लोटा रोकोथे, ये। काबर रोकोथे ते ले जाने, यहू रोकोथे पांच, महू रोकोथों एक लोटा, सुख ले रोको, सुख ले रेंग। त पानी रोके सिस्टम चालू कर दे के लगे, हमरे डहार, कौन गाँव हे? हाले कोसा। जब हाले कोसा में पहली बार मिश्रा जी, त मैं नहीं गे रहे हूँ, मन बताथे, बड़ भीड़ रहे कथे। तो आयोजक समिति के संग में गोठ बात होत रहे, तो महाराज जी कथे, बोले, महाराज जी, हमर डहार पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे। बोले, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। बोले, कैसे? त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, गोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियर लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, एक ठन काम करबो। बोले, का काम? फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलतेच हे। नहीं चलत हे? चलत हे। कैसे? चाउर मिलत हे। झोंकथो तो का? अउ नहीं झोंकथो तो बने बताओ, मोर राशन कार्ड ले कहीं नाम कटवा दूं मैं। भारी पहुंच हे मोर, मैं भूपेश बघेल से फोटो खिंचवा। निवेदन, चाउर मिलत हे फोकट के, जोर से बोलो, चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के साइकिल सतराम खात हे, आधा के काला फोकट के, दिमाग के हाथ में लगाए। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के साइकिल सतराम खात हन आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तन पेंशन मिलत हे फोकट में, माईलोगिन मन 1000 झोंकत हो। वो फोकट में महा फोकट हे वो। फोकट ही महा फोकट। मैं एक कभू कभू सोचथों, जब सरकार ह इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, जब सरकार इकर मन बर महतारी वंदन ल बनाइस होही, त हमन बाबू जात मन तो भलोर देहन का? हमन तो चपके हन। त जब इकर मन बर महतारी वंदन बनाइस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? नहीं खोलिस। ये मन ला 1000 देवत फ्री फ्री में, अउ ये बेचारा मन 80 लेवत 90-90 में। हाँ, त मिश्रा जी कथे, जब अतका कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले, का? एक लोटा जल, सारे समस्याओं का। हाँ, ओकर बाद रुपये चालू हो गए, तन तीन, तन तीन, सब रुको। वो शंकर भगवान को सोचत रहिस हे 3 साल पहली, कहाँ गए मेरे भक्तों, इसे कहिके। अउ 3 साल बाद कहाथे, काबर आथो भक्तों कहिके। अतका कन कोरी खेर खा जी, सुबह से लेकर शाम तक लाइन देखबे, लेकिन निवेदन करो, वो पानी काम के, तोर घर के सास ह पानी बर तरसत हे, ते भलल भलल शंकर भगवान पानी रुकोत हे। कहीं मिलही? नहीं मिले। बोले, तोर सास ले एक लोटा पानी दे, अउ ओकर बाद तो पिए बाद एक आध कन बच जाए, तेला शंकर भगवान में रुको, तो पानी रुकोना सार्थक हे। तेकर सेती किहिस कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी झोंका देख सकता है। यहाँ हनुमान जी महाराज के जीवन में विश्वास जगे, कथे ते जा सकत हस। कॉन्फिडेंस लेवल बढ़ा, ओकर सब कुछ हे। का हे? मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं रामदूतं शरणं प्रपद्ये। तुम्हारे पास सारी डिग्रियां हैं, बस तुम भूल गए हो। और जे बुढ़ापा के अनुभव ह युवा के जोश ला जगाए के चालू करे, तो मैं निवेदन कर दूं कि जे समाज में गांव के युवा मन अगर साथ दे चालू कर दिही, जे काम में, जे पंचायत में गांव के युवा साथ दे चालू हो जाही, निवेदन कर दंव, वइसना धोथिया के नाम घलो सर्वोपरि गांव में से एक नाम होही। जब युवा मन ला मौका देबो, हाँ, अपने अपने होशियारी मारबो ना, कुछ नहीं मिले। तो युवा मन ला जोड़ के चलना चाहिए। वो युवा मन का बजरंग बली जैसे युवा ला तैयार रखे, काय के सीता मैया का अन्वेषण करने, खोजना है। और हनुमान जी महाराज आनंद के संग गुनगुनात निकले भगवान राम के आदेश मिलते हुए। नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु। एक कन कुचरबो, नहीं जमत हो, जमत कुचरो हो। ठीक है, दोनों हाथ उठा के चलो। राधे राधे। ये काय? नहीं, मतलब, ये काय? महूं सोचत हंव, मन दूल्हा कथस वो, एला दुल्हिन कथस। एक तो दाढ़ी में चाहे था, ऐसे छरिया हाथ ले, सबसे निवेदन, जब तक बैठे हो, दोनों हाथ उठा के चलिए, राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। हो गया नहीं, ये गाना बजा था सब। ये बाजा चाप ले बंद होगा तो ताली चाप ले बंद नहीं कर सका। देखत रहे कर, कंट्रोल करो भाई, बाद में बजाओ। बोल सियापति रामचंद्र की जय। भगवान राम के चरण में भगवान के, बजरंग बली गिर के कहते, "प्रभु, अब मैं सीता मैया खोज सकता हूँ।" ता चल देबे, पूरा चल दूंगा, मतलब विश्वास है, मैं पूरा कॉन्फिडेंस के साथ हूँ। बोले चल दूं, और आनंद के संग बजरंग बली गिर बोले, "एक ठन बूता है भगवान।" बोले जाए बर तो जाहूं, लेकिन जाना कैसे है? सोझ रास्ता पकड़ और निकल। निवेदन कर दो, भगवान राम की ऐसने झन जा, काबर कुछ चिन्हा धर के जा। त का चिन्हा दिस? मुंदरी। का चिन्हा दिस? गोठिया ओठिया मत, अउ गोठिया ना, तुमन गोठिया, मैं बैठ के सुनहूं, इसने तुम्हर गोठियाई। मोर लागत छूटत हे, पैसा देथे कहिके। कि देखो, बजरंग बली बैठे हे, अउ अतका में भगवान राम का दिस? मुंदरी। का दिस? अब मुंदरी मतलब काला अंगूठी, रिंग ला कथे। अंगूठी कही कोई? मुंदरी मतलब रिंग, और रिंग मतलब मुंदरी। मुंदरी मतलब रिंग, और रिंग मतलब मुंदरी। मुंदरी प्लस रिंग इक्वल टू अंगूठी। का दिस हे? अंगूठी। अब अंगूठी भी तन तन तीन तक तीन निकल गए। त एक ठन बात तर्क लगाए वाली बात ये है, बजरंग बली अंगूठी धर के निकल गए, लेकिन का बजरंग बली ह सीता मैया देखे रहिस का? देखे रहिस हे? कितना कॉन्फिडेंस के साथ ते कैसे बोल सकते हो? ते जगह में रहे, नहीं हो कोई थोक रहिस हे, ते थोक रहता है। आते हैं। हमू मन नहीं हो रहे, वो जान डरिस। अरे, बजरंग बली अंगूठी धर के गिस, लेकिन सीता मैया देखे तो नहीं है। अच्छा, सीता मैया देखे नहीं है, तो अंगूठी का जल्दी देखे तो नहीं है। हो सकता है तू वहां चल दे और जाए के बाद वहां को लेकर जन पे बने सा राक्षसीन दिख के सुंदर अंगूठी भेजे दे, अच्छा लगे उसने, पहचान जरूरी है। जैसे बइठे हे माता मन से निवेदन, दाई, तोला कहाथंव, हाथ जोड़ के। ते शादी करे त बबा ल देखे रहे? मुड़ी ला डोलावो पथरा। मुँह पूछ तो बोल। बोला, ए नीला वाले कहाथंव, नीला वाले। शादी करे त बबा ल देखे रहे? नइ देखे रहे। त बिना देखे फाइनल कर दे रहे। फाइनल कर दे सो जिंदगी खप गे। अच्छा, ते बबा ल देखे नइ रहे, अब तोला मुंदरी पहिनाना हे, सके पहिनाना रहितिस त कदर पहिनाते। देखेच नइ रहे। समस्या होतिस नहीं का? बजरंग बली भेजथे जा, मुंदरी धर के जा, बजरंग बली हड़बड़ हड़बड़ निकलथे, तब भगवान के, रुक, रुक, रुक। देखे सीता मैया ला? नहीं। याद रख, चिन्हा बतात हे। जानि गौरी अनुकूल सियहि हरषहि जाहि कही, मंजुल मंगल मूल पाम अंग फरकन लगी। जिसके शरीर से चंदन की खुशबू आ रही होगी, वो मेरी सीता है। जिसके पास जाने से शीतलता का अनुभव होगा, वो मेरी जानकी है। और जानकी के पास जाना और ये अंगूठी दिखा के कहना, बोलिए, ये ला तोर पति भेजे हे, मोर देवता राम भेजे हे, वो आपस में समझ जाही कि ते कोन अस का अस। अच्छा, ठीक है, निकल। और जब निकलिस त मानस में भक्ति के यात्रा में तीन बाधा, सुरसा, सिंहिका और लंकनी। निवेदन करंव, ये रामायण और रामचरित मानस में तीन झन मन खवैया मिलिस और तीन झन मन खाबो किस और छह झन मन नारी चे। छह मन नारी चे। कइसे? तीन झन मन खिलाइस। पहला, सबरी ने भगवान राम को जूठे बेर खिलाइस। दूसरा, यहाँ एक नाम आइस हे सीता मैया, जे सीता मैया बजरंग बली ला जब वो गिस अशोक वाटिका त वो फल ला खाए किस ले खा। और तीसरा स्वयं प्रभा, जे स्वयं प्रभा शाप के अवस्था के कारण जिन देवता मन के युग के अप्सरा हे, वो अप्सरा घलो स्वयं प्रभा हा बेंदरा मन ला खवाइस, ले फल वल खा ले, तीन झन खवैया, तीन झन मन खाबो किस। कौन? सुरसा, सिंहिका, लंकनी। और हनुमान जी महाराज जब गए मानस की प्रसंग यात्रा की पूरी रखवार देख बहु कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरहु निशि, नगर करहु पैसार। पुर रखवार देख बहु कपि मन कीन्ह विचार। अच्छा, लंका काय किस बोले? मोह के नगर। समुद्र काय बोले? देहाभिमान। जो देहाभिमान ला त्याग के, मतलब जे शरीर के अभिमान से दूर हो, और हे अभिमान ओकर, मतलब बजरंग बली के अंदर अभिमान के दूर होना स्वाभाविक हे। काबर? डिग्री सब हे ओकर करा, मनोजवम, मारुततुल्य वेगम, जितेंद्रियम, बुद्धिमताम बलिष्ठम, वातात्मजम, वानर यूथम, रामदूतम शरणम प्रपद्ये। सारी डिग्री होने के बाद भी वो ये कहते हैं कि मेरे पास सारी क्वालिटी है, सारा क्वालिफिकेशन है, बस हाँ, इतनी सारी व्यवस्था होने के बाद भी मैं क्या हूँ? राम का दूत हूँ। एकर सेती बजरंग बली पूजा आज तक हमन करथन। हाँ, ओकर कर झुके के ताकत हे। हमन ह इतना अकड़ वाला हन कि झुकेगा नहीं कि तंतिन तंतिन मुड़ी कान टांग के रेंगत रहिथन। बजरंग बली असन सीखन, वो हमर देश के वो युवा हे, जे युवा लंका के नगर में जाके पहली विचार करिस, विचार के कथा किस ओकर सेती कि पुर रखवार देखि बहु कपि मन कीन्ह विचार। त कइसे विचार? बोले मन के विचार। और जब मन के विचार ला बजरंग बली रखिस, बोले अद्भुत हे प्यारे, मन के विचार का बा? लंका मोह के नगर, अंदर जात हस त मन ला कंट्रोल रख। जैसे मोह के नगर में अगर एक शाब्दिक उदाहरण के संग समझाए तो समझ ही। माता मन देवारी के दिन लुगरा ले जाथो, जाथो, बने करथो। जैसे जात हो त एक ठन लेके लात हो, हैं? दू ठन घलो हो जाथे, बने हो जाथे। फलाना के बजट 1500 हे, तो लुगरा देखइया मन 3000 के देखही त कइसे करबे? नहीं ले, उसने भर मत बोल। दुनिया पइसा ल देख लेबे, लेकिन ते लेबे तो पसंद आना चाहिए गा। अब समझना प्यारे, अगर इकर बजट अगर कोई अगर 1500 के हे, अउ ते लुगरा वाला दुकान में चल दे, अउ तो पहले बजट पूछही, त ते का कही, बोले 1000 से 1500 बीच में अइसे देखा, जे पसंद आय बने बने रहय, त तो देखाय बर देखही, लेकिन तोला एको ठन पसंद नहीं आय। लेकिन ओकर बाद वो देखइया क्वालिटी देख, मतलब वो ये मान के चल कि लंका हे, मान के चल, वो क्वालिटी हे जो देखइया हा, दीदी, ये मस्त लुगरा हे, जब पहिनबे ना, भगवान कसम, वो ऐश्वर्या राय फेल हे, पहिन के देख एक बार, ज्यादा नहीं, 2500 के तोर बर मैं 2200 लगाहूं, ले पहिन। वो पहिने नहीं, तुरंत ले लेते हैं का, ले ना, 200 में पुरो दूं, पांच ला पुरो दे। त ओकर बर काय करे लगथे? अतका का रिसाय लगथे, जतका कन ओ काम बन जाय। अउ वो कपड़ा दुकान अइसे जगह हे, जहाँ मनखे के आँखी नाचते रथे, त 10 ठन देखबे, इहाँ तोर मन मानने वाला नहीं हे। त मोह के नगर में जाना हे, त मन पर ही कंट्रोल रहना चाहिए। अगर 1500 के बजट हे, वो अतकीच में लेना हे, 1 रुपया ऊपर नहीं लेना, बस ये सोच के जा। हनुमान जी लंका में गिस, मन के विचार, अउ जब माता जानकी कर गिस, हृदय के विचार, कपि कर हृदय विचार जब तिन मुद्रिका डाली तब, ओकर कर गिस त हृदय के विचार, अउ यहाँ जब खुसरत हे त मन के विचार। अउ कल सोचन क्या रे, मानस का किहिन, बोले, पुर रखवारे देखी बहु, कपि मन कीन्ह विचार, अति लघु रूप धरहु निशि, छोटे से रूप बना के लंका के भीतरी में जाहूं, कतको अकन खड़े हे, इहाँ ओकर बाद भी मन देख नहीं सके। अउ कुछ हद तक सही हे। जइसे अगर खुदा न खास्ता रात के अंधियार में भी रात कन पंडवानी होही, पंडवानी हो तो थोड़ा हम लाइन गोल हो जाए, मत होए, लेकिन अगर लाइन गोल हो गे अउ लाइन गोल हो तो तुम्हारा आगू में मच्छर रेंगही, भुनभुट्टी रेंगही, तो देख डरबे का? नहीं देख सकस। तो बजरंग बली दिमाग लगाइस, का दिमाग? अति लघु रूप, छोटे से रूप बना के लंका के भीतरी में जाहूं, नहीं चिन्ह सके। छोटे से रूप, त कतका छोटे से, मसक समान रूप कपि धरी, मच्छर बरोबर रूप बना के। एक ठन तर्क लगाना। एक झन मन से मोला किहिस हे प्रसंग बोले त खाना खा गे रहूं। त मोरे उमर के झन भाई हरे, मोर करा कथे, भैया कथे, काय? ते एक कथा कहत रहे, बजरंग बली ह मच्छर बरोबर बन के गिस कहिके, मोर दिमाग में देवता खेलत हे कथे, मैं कहेंव, कइसे टाइप के खेलत हे? त मोला कथे, अगर मच्छर बरोबर बजरंग बली बन के गिस होही, त भगवान राम अपनी चिन्हा दे रिहिस का लेगे बर? मैं कथंव, हव दे रिहिस हे। का दे रिहिस हे? मुंदरी। त मच्छर बरोबर बनिस होही त मुंदरी कहाँ रखे रिहिस होही? सोचे के बात हे नहीं? मान के चलो, मुंदरी के साइज अतका बड़ रहिस होही। कतका बड़? ए अतका बड़। अब ये धरे तो दिखत हे, चाउर हरे हे, मच्छर अतकी बड़ रथे। अगर ये बजरंग बली मच्छर बरोबर बनिस होही, अब मुंदरी अतका बड़ रहिस होही, तो सही में सोचे वाले बात ये हे कि जब ये मच्छर बरोबर बनिस होही, तो मुंदरी ल कहाँ रखे रहिस होही? हे नहीं का? अब वो कहाँ रखे कथे, तो बोले मुंह में दबा के रखे हे। तब मुंह में दबा के रखे हे, तो जब मच्छर बरोबर बनिस, तब मुंह में दबातिस, तब ओकर मुंह कान ह ये छरिया जतिस। अतकी बड़ अंगूठी तक। कोनो मोर पूछिस त मोला कथे, "भैया, ते ए स्पष्ट बता सकथस का?" मैं कहेंव, "गोसाई तुलसीदास जी महाराज रामायण में नहीं लिखे हे, त महूं होशियारी नहीं मारों, जतकी लिखे ततकी ते समझ ले, अउ तोला नहीं समझ आथे ते टीका करे चालू कर," कहेंव ओला। भाई, अब वो नहीं लिखे त मैं काबर, फेर कथे मोला, "त ठीक हे, अंगूठी मत बता, लेकिन एक बात अउ बता, बजरंग बली गदा धर के जाथे?" "हव, गदा धर के जाथे।" त लंका गिस होही, बजरंग बली नानचुन बन के गिस होही, त ओकर गदा कतका बड़ गिस होही? मैं कहेंव, बने होगे, वो गदा नहीं लेगे हे। मैं लार देना गदा, तोला गद गद तो खाली मैं दे देता हूँ, कहेंव। ते का पूछइया तो का आते हैं? वो कथे, "नहीं भैया, मन में शंका हे, वो सही घला हे, तर्क लगा के देखबे, बड़ा विचित्र हे।" लेकिन बजरंग बली छोटे स्वरूप, मसक समान रूप कपि धरी, छोटे स्वरूप बना के लंका के अंदर गिन। कइसने गिन, काय गिन, एक भजन के संग समझन। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल श्री सीताराम भगवान की जय। मसक समान रूप कपि धरी, लंकिन चलेउ सुमर नर हरि। बजरंग बली की त मसक समान मतलब मच्छर बरोबर। अध्यात्म कहिथे, मन में शंका मत हो, अतका छोटे बन के। मन में शंका मत हो, अतका छोटे बन के। और जब गिस सामने जानथस कोन खड़े हे, नाम लंकनी एक निशिचरी, सो कह चलेसि मोहि इंदरी। लंकनी नाम के एक निशाचरी सामने खड़े हे। अब ये मान के प्रैक्टिकल करके समझन, जैसे एहा लंका के गेट ए, मान के चल, एती देखो, ए डहान, ए लंका के गेट ए। अउ ए दिखत हे, एहा काय? जोर से, लंकनी ए, काला बाटल हे। का हरे? लंकनी। अब ये का हे? बजरंग बली। अच्छा, साइज में कते बड़े हे? बाटल हे, क्लियर हे? बाटल हे। अच्छा, ये झुंझकी अउ ये बाटल में झगड़ा होही त कोन जीतही? नहीं समझ आ रहा। देखा तो हथौड़ी पीछे उठा। ये दे। मान के चलो कि ये लंकनी हे, हे नहीं का? अउ ये बजरंग बली हे। अब ये हथौड़ी मोबाइल में मारहूं ता, या मोबाइल हथौड़ी मारहूं ता, काकर डिस्प्ले चटकही? हाँ, ओला कइसे नहीं जानबे? मतलब बोलना अच्छा गा। ये हथौड़ी हे, एला मोबाइल में मारहूं ता, मोबाइल में हथौड़ी मारहूं ता, डिस्प्ले काकर चटकही? मोबाइल के। बजरंग बली जब तक नानचुन हे, छोटे हे, अउ लंकनी जब तक बड़े हे, तब तक लंकनी ह होशियारी मारत हे। बजरंग बली जइसने छोटे से रूप बना के मसक समान रूप धरी, जइसने लंकनी सामने खड़े हे, ऊपर जा देखत हे, नीचे छोटे से रूप बना के बजरंग बली अंदर जात हे, अउ जइसने अंदर जात हे, मान के तो लंकनी हे, नीचे से बिल्कुल नानचुन छोटे रूप धर के अंदर जात हे, जात जात घलो लंकनी देख रहिस, अउ देखे के बाद बोले, "रुक, रुक, रुक, कहाँ जा रहा है? क्यों जा रहा है? और किससे परमिशन लेके जा रहा है?" बजरंग बली कथे, "कहीं नहीं, मैं सुने हों लंका में एक नंबर बगीचा हे कथे, आनी बानी के फल फूल हे कथे, तो खाए बर जात हों।" लंकनी कथे, "बिना परमिशन के?" "हाँ, बिना परमिशन के।" "तो कोन पूछे लागी?" "हाँ, मेरे पूछना पड़ेगा।" लंकनी कथे, "कोन अस दाई?" लंकनी किहिस, "नाम लंकनी एक निशिचरी।" मैं लंकनी हों, पहरेदारी करथों। एक ठन सवाल एक पैदा ये होथे, लंकापति रावण ह अपन रखवारी करे बर कोन ला रखे हे? लंकनी ला। लंकनी कोन ए जात के? माईलोगिन, नारी। अच्छा, जब रावण ह सेना रखे त अपन करा पूरा पुरुष मन ला रखे हे। रावण मान के चलो, अपन करा पुरुष ला रखे हे, अउ महटिन कोन ला खड़े करे हे? नारी ला। अच्छा, अगर ये गोठिया में कोनो बेंदरा रखवारी करे बर कोई ला कोई चुनना हे, अगर बेंदरा रखवारी करे बर कोई चुनना हे, त कते मन ला चुनहू, पुरुष मन ला कि माता मन ला? तुमन मत बोलहू गा, तुमन बोलो। ये मान के चलो कि अगर गोठिया में अब्बड़ बेंदरा मन दंवात हे, त बेंदरा मन दंवात हे कहिके बेंदरा रखवारी करे बर कोई चुनबो, वो सिपाही बनाबो, त कते मन ला चुनहू, ए मन ला कि तुमन ला, ओ मन ला? त तुमन नी खेदार सको, ए मन नी खेदार सके। भगवान कसम ते कब ठेंगा ला के भेज भर तो दे, जा तो एक कन बेंदरा राख के आबे। भगवान कसम, 400 मीटर दूरिहा ल देखही नहीं, दूरिहा ल देखही ततकीच में। हाय, हाय, वो बेंदरा भागी। ये हे, जब हमन अपन गांव के रखवारी करे बर एक नारी नी रखन, त लंकापति रावण, अतका बड़े विद्वान, जे चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता, वो रावण ला महटिन में एक नारी रखे के जरूरत रहिस का? नहीं, पर लंकनी रूपी नारी ला आगू रखिस। सेना मन के प्रमुख रावण ले एक बार प्रश्न कर पूछिस, महाराज, सब चीज ठीक हे, सब चीज बढ़िया हे, लेकिन एक बात समझ नहीं आय, सेना मन में अतका का सेना का कम पड़ गे कि जब महटिन रखे हस, एक नारी, एक माईलोगिन ला रखे हस। रावण किहिस बड़ा हकन के ऊपर जिम्मेदारी के साथ, और शायद ये बात को सुने के बाद पूरा भारत देश में जितना रहने वाला हो, सबके गर्व, सीना गर्व से फूल जाना चाहिए। रावण लंका के, और जे लंका के रावण भारत देश के सबसे बड़े दुश्मन, जे लंकापति रावण अपन मुंह किहिस, मुझे मालूम है कि वो एक नारी है। मैं जानता हूं कि वो एक नारी है, पर हाँ, मुझे ये भी पता है कि भारत का युवा, भारत का पुरुष या भारत का सैनिक धोखे से सीता के अन्वेषण में अगर भी लंका आता है, भारत के युवा, भारत के पुरुष, भारत के सैनिक सीता के खोजे बर अगर वो लंका आथे, तो एक चीज हे, वो लंका आए पर एक एक राक्षस ला मार सकथे, पर भारत के युवा, भारत के पुरुष, भारत के सैनिक कभी नारी के ऊपर हाथ नहीं उठा सके। तेकर सेती मैं लंका के सामने में लंकनी रखे। लंकापति रावण जानथे कि भारत के पुरुष कइसे हे, लेकिन ये भारत के पुरुष हा अपन जीवन ला खाली 90 रुपए के शीशी में बोहा डरे। अब अतका अपन इज्जत ला रावण करे हे, तेकर इज्जत ला जब ओमन कहता हमन बना सकथन का? फेर नहीं। तो मैं कभू कभू सोचथों, ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार और सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। अब हव कथस त मैं थोड़ी हों, मुही भला कथस, सब झन हे। ये 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। बोले, कइसे? ट्रैक्टर लेथे दूसरा हा, हार्वेस्टर लेथे दूसरा हा, टेंशन होगे पड़ोसी ला। गलत कहा था? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कथों, तुम्हर गांव मड़ई होथे? मड़ई होथे? आवाज ला होथे ना? त एक काम करना, दूसरा का चार ठन हार्वेस्टर लेना, तुमन अपन गांव मड़ई जाना, अब गांव मड़ई जाए बर तुमन चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ले लेबे, कहीं नहीं होय। अउ बताबे, तेरे पास चार हार्वेस्टर, मेरे पास चार पोकलेन, दिखाऊं क्या किसी के लिए? अब जइसने ओकर हार्वेस्टर दूसरा का खेत में धान लुए जाही नी, तुमन अपन पोकलेन निकालना, अब पोकलेन निकाल के ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सरारा पीरी री जा, ना रहेगा, बांस ना बजेगी। इतना कपटी हमन, हमर मन ले अच्छा गरवा मन हे। जे गाय अगर पेरा खात हे, पड़ोसी घर के गरवा रेंगत रेंगत जात ना, त दूरिहा चिल्लाथे, "अम्मा, आ, अउ खा।" मालिक ह पेरा कहाँ लेथे, मालिक के टेंशन, फेर ते आ अउ ते खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। मनुष्य अच्छा, पर 84 लाख में सब्बो जीव मन ला तीन कैटेगरी में बांटे हे, तीन कैटेगरी में, एक शाकाहारी, एक मांसाहारी, अउ एक सर्वाहारी। मैं शाकाहारी अउ मांसाहारी मन वो जीव मन के नाम लेना चाहत हूँ, जे साग सब्जी खाथे, ते मांस ला हाथ नहीं लगाए, अउ जे मांस खाथे, ते साग सब्जी हाथ नहीं लगाए। एक के नाम गाय, एक के नाम शेर। हाँ या ना? हाँ, गाय वो जीव हे जे साग सब्जी खाथे लेकिन मांस ला हाथ नहीं लगाए, अउ शेर वो जीव हे जे मांस खाथे लेकिन साग सब्जी हाथ नहीं लगाए। ये कल प्रैक्टिकल करके देखना, गरवा कर जाना अउ गाय जाके कहना, "गाय, मैं तोर बर एक नंबर करला भाजी बना के लाहूं।" बर्रे भाजी, चुनचुनिया, दुपनिया, तिनपनिया, बोहार, चनौरी, लाखड़ी, मेथी, सुकसा, कोई। का कहते जी? पालक भाजी, खट्टा भाजी, गोंदली भाजी, मुरई भाजी, चेंच भाजी, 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 जतका भाजी, भाजी। दुनिया कोनो भाजी बना दे, गरवा खाही, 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 लेकिन ओकर आगू मांस के टुकड़ा वाला सूंघही का? नहीं सूंघे। तुमन भिलाई के मैत्री गार्डन देखे हो? हाँ, नहीं देखे हो ना, त काली परों में ना एड्रेस समिति मन चार पांच ठन डंफर लगही। रीति डोहारे वाले, तुमन सब झन डंफर में जोरहू, अउ जे सियनहिन तो के मन नहीं जोरा सके, त जेसीबी में जोरवाबो, कुर्सी वाले मन ला कहा। ठीक हे, तुमन सब झन जोराना, अउ जोराए के बाद वो डंफर तुमन ला लेगही, कहाँ? भिलाई के मैत्री गार्डन का गेट के तीर में, अउ जइसने गेट के तीर में लेगही, तब तुमन ला उला दिही, तुमन मुरमी बरोबर भर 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 तुम दो। अब फिर पिट्टी सांप बरोबर एती ओती बिगड़हू, भीतरी में खुसरहू। अउ जे पिंजरा के अंदर में शेर हे ना, वो पहले झांक के देखना शेर कहाँ हे। आगू में खड़े तुरंत वो झांक के उतरना, अउ वो जइसने जाली तक बाद उतरे बाद शेर के आगू में खड़े हो कहना, "शेर, हमन घोटिया गांव ला हन।" खाली बघवा के उसने खड़े हो कबे, "शेर, हमन घोटिया गांव ला हन, अउ तोर बर एक नंबर खट्टा भाजी बना के लाने, कटोरी में धरे हुआ खा पी के।" वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मानथस नहीं? वो तोला खा दिही, लेकिन वो भाजी नहीं खाए। मतलब एक चीज हे, जे साग सब्जी खाथे ते मांस ला हाथ नहीं लगाए, अउ जे मांस खाथे ते साग सब्जी हाथ नहीं लगाए। के गोड़िया हे मन हा? के गोड़िया हे? चार। के गोड़िया? चार। चार गोड़िया मन ला मालूम हे, काला खाना हे, काला नहीं खाना हे। हमन के गोड़िया हन? अब अपन अपन गोड़ ला देखो। अउ देखथे। के गोड़िया हन? तू काला नहीं खा। सब ला खाथन। वो दे तहू ल खात हे, वो दे तहू ल खात हे। मैं कते कते गाँव सुनथों, कते मन तो पैसा खात हे कथे। अउ जानथस रामायण में मनखे मन म का लिखे हे? बड़े भाग मानुष तन पावा, त काला पावा, आनी बानी के खावा। अउ शांत वातावरण हल्का हल्का लगावा। रथ झुम रथ झुम रथ झुम। अउ देवता मिली हे ना? अउ तीन कान देवता मिली हे। हनुमान जी महाराज जैसे भक्त होने की आवश्यकता है प्यारे। बाधा कितनी भी आई, पर बाधा को भी जो पार कर दे वो हनुमान जी महाराज। और जब लंकिनी के सामने खड़े हुए और लंकिनी ने कहा कि जानहि नहीं मरम सठ मोरा। सठ मतलब मूर्ख। मानस के भाषा में बजरंग बली मूर्ख कहिस। कोन? लंकिनी। और जब लंकिनी मूर्ख कहिस, बजरंग बली दिमाग खराब। जानहि नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहु कि चोरा। बोले, मैं चोरहा मन ला खाथों कहिस लंकिनी। तब बजरंग बली के जोरदार सवाल, सवाल ये, लंकिनी पूछथे, त चोट्टा मन ला खाथस? हाँ, खाथों। सबो चोट्टा मन ला खाथस? पूरा चोट्टा मन ला खाथों। महूं ल खाबे? हाँ, तहूं ल खाहूं। त बजरंग बली कथे, चोट्टा मन ला खाथों कथस, एको घांव रावण टेस्ट करके देखे हस? लंकनी दिमाग खराब, लंकनी कइसे बोले, "आए मूर्ख, अइसने मूर्ख कइसे बजरंग बली, मुटका बांधिस, मुटका एक।" महाज्ञानी घुमा के एक मुक्का लंकनी के मुंह मारिस। अउ लंकनी ला रखे काबर हे लंकापति रावण ह? एकर सेती कि आही त कोन आही? पुरुष आही। रावण ला थोड़ी मालूम हे कि बेंदरा ल भेज दिही कहिके। हे जी, एला कथे दिमाग। अब बेंदरा का नइ करे, अब बेंदरा का नइ करे, तेला जानना हे ना, ते 10 एकड़ में चना बो के देख ले। त 5 एकड़ ला सफाया कर दम रखथे, ओकर नाम बेंदरा। बेंदरा का नइ करे जानना हे ना, ते हर साल खपरा लहुटा, आने वाले साल में ज्यों त्यों कर देथे, 4000 के खर्चा पहुंचा देथे, ओकर नाम बेंदरा। साधारण मत समझ ओला, जे आए हे, वो बहुत बड़े ज्ञानी हे, बहुत बड़े बलशाली हे। अउ मुटका जब मारिस, मुटका मारे के बाद जइसने कि बोले लंकनी धरती में गिर गे, अउ जइसने गिरिस, लंकनी संभाल के, पुनि संभारि उठी सो लंका। ले देख, संभाल के उठिस। अउ उठे के बाद बजरंग बली कथे, बोले, बजरंगी, एक बात कहंव, जा रावण ब्रह्मा वर दीन्हा, चलत बिरंचि कहा मोहि छीन्हा। ब्रह्मा देवता जब रावण ला वरदान देके जावत रहिसे, अउ जब जावत रहिसे, त जावत जावत बेरा में ब्रह्मा देवता ल देख परेंव, महूं चिन्हात हस भगवान कहिके, त हव चिन्हात हंव बेटी कहिके, त महूं धोखा में भगवान ला मांग परेंव। वरदान दे महाराज कहिके, त वो वरदान दे महाराज कहिके, अतकी में ब्रह्मा देवता एक वरदान दे कहिस। काय वरदान? वरदान ये कि जब बिकल होई तैं कपि के मारे, जब कोनो वानर के हाथ से मार खाबे, ओकर मार ल सहन नइ कर सकबे, अउ जब तोर मुंह खून के धारा निकलही, याद रखना, वो दिन लंकापति रावण के अउ ये लंका के विनाश होना निश्चित हे। अब अतका जान रहे हो किस होगा। अब मानस ये कहिथे, बजरंग बली जे मुटका मारे हे, वो ज्ञान के मुटका हे। अउ ज्ञान के मुटका कभी-कभी होथे, जे समझे नहीं ना, लातों के भूत बातों से नहीं मानते कथे नहीं, लंकनी वइसने रहिसे, समझे से पहले बोली भाखा में नहीं समझिस, तब वो मारिस एक मुक्का। अउ अइसना नहीं, हमरो दैनिक जीवन में घलो होथे, जइसे मैं आठवीं पढ़त रहेंव ओ समय, अउ आठवीं पढ़त रहेंव ना, त हमर कक्षा में एक झन उदबिरी से लइका रहय, हमर संगवारी हे। हर कक्षा में एक डिफाल्टर लइका रथे, रथे का? हर कक्षा में डिफाल्टर लइका रथे, अउ ओकर एक क्वालिटी रथे। का क्वालिटी? स्कूल ड्रेस ला जबरदस्त पहन के। दूसरा खतरनाक क्वालिटी, 10 बजे स्कूल रथे, 9 बजे सबसे पहले वही पहुंचथे। तीसरा क्वालिटी, आघू जिंदगी में नइ बइठे, बइठे कक्षा सबसे पाछू से बइठथे। चौथा मोस्ट इंपॉर्टेंट क्वालिटी, अपन टूटहा टेबल में बइठे रही ना, त 9 बजे आके टूटहा टेबल ला आघू करके बने टेबल ला पाछू कर देथे। अउ सबसे खतरनाक क्वालिटी, अउ गोठियाय ल बिल्कुल नइ आय, वो होशियारी भर मारे सन गोठियाथे। अउ गुरुजी मन भी कक्षा नायक बनाथे। त एक दिन सब जन अच्छा गोठियात रहन, कक्षा खाली रहय त मास्टर आइस, जइसने आइस नहीं त ओकर गोठियाई बंद नइ रहय, गोठियातेच रहय। मास्टर के दिमाग खराब, मास्टर के दिमाग खराब होइस त कथे, "खड़े हो, क्या बात कर रहे तू?" कथे, "काला गोठियाबे गुरुजी, अइसने टाइम पास गोठियात हे, पढ़ाई नइ कर सकस रे, पढ़त तो रहे होगा, पढ़त रहे, पूछहूं बता डरबे, पूरा पूछना मैं सब ल बता दूं कि।" बोले, "पक्का बताबे?" बोले, "हव, सवाल के जवाब अगर दे देबे, त," बोले, "एक काम हे तोर बर, एक ऑफर हे, ऑफर ये, तोर वार्षिक परीक्षा में पास करे ठेका मोर। सवाल के जवाब दे देबे, वार्षिक परीक्षा में पास करे ठेका मोर।" लइका कथे, "पूछ।" गुरुजी पूछे चालू करिस, गणित के सवाल, ध्यान से सुनना। गुरुजी कहिस, बोले, "बेटा, मैं तोर पापा ला 5000 देंव, मैं तोर बाप ला 5000 देंव, 5000 देंव, 2% ब्याज के हिसाब से 3 साल बाद तोर बाप मोला के पइसा देही?" लइका कथे, "तुरंत नी दे।" थोड़ा बड़ जवाब हे, तुरंत। गुरुजी कथे, "समझ आथे सवाल ह, समझत हो ना? बतात हंव त समझ मोला नइ आत हे, तोला काला समझ आही गा, पूछत रह, बने पूछ," किहिस ओला। गुरुजी फेर कहिस, "मैं तोर बाप ला 5000 देंव।" लइका कथे, "बने करे, 2% ब्याज के हिसाब से 3 साल बाद तोर बाप मोला के पइसा देही?" लइका कथे, "नी दे।" लइका कथे, "नी दे।" गुरुजी कथे, "तो दूहूं," किहिस ओला। लइका कथे, "ते देबे दे, लेकिन मोर बाप तोला नी दे।" वाह रे खतरनाक लइका। अउ वार्षिक में पास होना नहीं होना है। अरे पासे होय के लइक बतात हंव, पासे होय के लइक बतात हंव, ते नइ समझ सकत हस। गुरुजी कथे, बोले, "एक बार आखिरी समझ, बने बने बता, मैं तोर बाप ला 5000 देंव, बने करे, 2% ब्याज के हिसाब से 3 साल बाद तोर बाप मोला के पइसा देही?" लइका कथे, "नी दे।" गुरुजी के दिमाग खराब, लइका कान धरे सो, कथे, "तो देहूं ना," कथे। लइका कहिस, "अरे नी देन गा, कइसे नी दे?" गुरुजी कथे, "उत्तर ला जानथस?" गुरुजी किहिस, उत्तर ला जानथस? बोले, हाँ, उत्तर ला जानथों, पर ते मोर बाप ला नहीं जानस। उत्तर ला जानथों, पर ते मोर बाप ला नहीं जानस। कइसे रे? मोर गांव में जेकर जेकर से 100-200 ले हे ना, 10 साल हो गे, आज तक नहीं दे हे। मोर बाप ह जेकर जेकर से 100-200 ले ना, 10 साल हो गे, आज तक नहीं दे हे। ते 5000 कहत हस मास्टर। बहुत बड़े अंधेरा दुनिया में जियत हस किसुन ला। तो रिटर्न नहीं मिल सके, तो 3 साल के हे ना, तो 10 साल के तो 5 नहीं मिल सके। वो जानथे ओकर बाप कतका पान हे। तो गुरुजी के प्रयास हे कि वो कम से कम वो लइका समझे, लेकिन लइका के प्रयास हे कि ओकर बाप ला वो समझे। लंकनी को समझाने के लिए बोले छोटे मोटे गुरु नहीं, बहुत बड़े गुरु सामने आए हैं। और निवेदन करूँ, ये बजरंग बली कइसना गुरु हे, जे गुरु एक मुक्का जब लंकनी मारे तो